जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ी सॉन्ग इंडस्ट्री ह हाल ही के कुछ साल म अब्बड़ प्रोग्रेस करे हे। कुछ समय पहिली अइसे रिहिस कि छत्तीसगढ़ी सॉन्ग ला अब्बड़ झन मनखे मन नइ सुनत रिहिस हे। फेर अब छत्तीसगढ़ी सॉन्ग के ट्रेंड ह अतका बढ़ गे हे कि छत्तीसगढ़ के संग-संग दूसर राज्य के संगवारी मन सुनथे अउ पसंद घलो करथे। वइसे तो संगवारी हो, हमर ए चैनल म कुछ महीना पहिली छत्तीसगढ़ के टॉप 7 सिंगर वाला वीडियो बनाए रहेंव, जेमा आप जम्मो संगवारी मन के अब्बड़ मया दुलार देखे ल मिलिस हे। अउ अब्बड़ झन संगवारी मन ह नवा सीजी सिंगर के वीडियो बनाए बर किहिस हे। तेखरे सेती संगवारी हो, मैं ह आज आप मन बर लाए हों छत्तीसगढ़ के टॉप 5 न्यू सीजी सिंगर। त चलो वीडियो शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म आथे राजन कर। संगवारी हो, राजन कर ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर सिंगर हरे, जे ह अपन सिंगिंग करियर के शुरुआत हमन छत्तीसगढ़िया बाबू नाव के गाना ले करे हे। अउ ए ह छत्तीसगढ़ म अब्बड़ हिट हिट गाना घलो देथे। वइसे तो संगवारी हो, राजन कर ह पेशा ले एक टीचर हरे, फेर ए ह छत्तीसगढ़ी, संबलपुरी, झारखंडई गाना घलो गाथे। अउ एखर छत्तीसगढ़ी गाना ह अब्बड़ वायरल घलो होथे, जेमा हमन छत्तीसगढ़िया बाबू ह अब्बड़ वायरल होए रिहिस हे। ओखर संग संग तोर साथ, का जादू डालिस तोर नैना शामिल हवे। हमन छत्तीसगढ़िया बाबूजी, रहिथन सबो ले आगू जी। हमन छत्तीसगढ़िया बाबूजी। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे शुभम साहू। संगवारी हो, शुभम साहू ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस सिंगर हरे, जे ह अपन सिंगिंग करियर के शुरुआत मोला प्यार होगे गाना ले करिस हे। अउ ये गाना ह छत्तीसगढ़ म सुपर डुपर हिट होइस हे। ये गाना ला आज भी छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ह पसंद करथे। वइसे तो संगवारी हो, शुभम साहू ह गुधेली जिला बेमेतरा के रहवइया आय, अउ ए ह इंजीनियरिंग के पढ़ाई करे हे। अउ शुभम साहू ला गाना गाए के अब्बड़ शौक रिहिस हे, तेखरे सेती ए ह अपन कॉलेज समय म सिंगिंग ला स्टार्ट करिस हे, जेखर से ए ह छत्तीसगढ़ म नवा नवा प्यार, जाने का होगे मोला, साथी तोर नाव जइसे सुपरहिट गाना मन ला दिस हे। बन गेंव प्रेम रोगी मैं हा देख के तोर नैना, दिन मा घलो चैन नइ हे, बीते नहीं रैना। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म आथे किशन सेन। संगवारी हो, किशन सेन ह हाल ही म अब्बड़ वायरल होइस हे अपन दबा बल्लू गीत के कारण। दबा बल्लू गीत ह अतका वायरल होइस कि एला छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ह पसंद करिस हे, जेखरे सेती किशन सेन ह रातों रात पॉपुलर हो गे। किशन सेन ह पहिली भी गाना अउ प्रोग्राम करत रिहिस हे, फेर दबा बल्लू गीत के सेती छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ह जाने लग गिस। वइसे तो संगवारी हो, किशन सेन ह बेमेतरा के रहवइया आय अउ एला गायकी ह अब्बड़ पसंद रिहिस हे। किशन सेन ह छत्तीसगढ़ म अब्बड़ वायरल गीत दे हवे, जेमा दबा बल्लू अउ दगाबाज टूरी ह आज भी यूट्यूब म अब्बड़ वायरल होवत हवे। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा घुंघरालू बाल हे। तो का करे जाए भैया? दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म आथे ओमेश विश्वहर। संगवारी हो, ओमेश विश्वहर ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर सिंगर हरे, जे ह छत्तीसगढ़ी म्यूजिक इंडस्ट्री ला अब्बड़ सुग्घर सुग्घर गीत देवत हे, जेखर ले छत्तीसगढ़ी म्यूजिक इंडस्ट्री ह अब्बड़ जल्दी प्रोग्रेस करत हे। वइसे तो संगवारी हो, ओमेश ह तखतपुर के रहवइया आय अउ एला कॉलेज के बेरा ले म्यूजिक ह अब्बड़ पसंद रिहिस हे, जेखरे सेती एहा दिल्ली ले म्यूजिक के ट्रेनिंग करिस हे अउ एहा बैंड म घलो काम करे हवे। संगवारी हो, ओमेश ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर गाना ल दे हवे, जेमा रायगढ़ राजा, कोचई पान ह अब्बड़ वायरल होइस हे। ओखर संग संग कदम के फूल, पूरा पूरा रायपुर हिले, रानी बस्तर वाली अउ अब्बड़ अकन गाना मन ह आज भी यूट्यूब म वायरल होवत हवे। अउ संगवारी हो, ओमेश ह अपन अब्बड़ अकन गाना मन ल खुद लिखथे, ओखर कंपोजिंग, मिक्सिंग अउ म्यूजिक ल घलो खुद देथे, तेखरे सेती एला जम्मो मनखे मन ह पसंद करथे। रायगढ़ वाला मैं हा राजा रानी रे, रायगढ़ वाला मैं हा राजा रे, नइ मिले तोला रे मोर कस दीवाना। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे ऋषिराज पांडे। संगवारी हो, ऋषिराज पांडे ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस सिंगर हरे। एह सीजी म्यूजिक इंडस्ट्री ला एक अलग मुकाम में पहुंचावत हवे। एखर पहिली छत्तीसगढ़ी गाना मोर संसार ह अतका सुग्घर रिहिस कि जम्मो संगवारी मन पसंद करिस हे अउ अब्बड़ पॉपुलर घलो होइस हे। अउ अपन पहिली ही गाना ले ऋषिराज पांडे ह छत्तीसगढ़ म छा गे। वइसे तो संगवारी हो, ऋषिराज पांडे ह रायपुर के रहवइया आय अउ एह पहिली हिंदी गाना के कवर सॉन्ग बनात रिहिस हे। ओखर संग संग एह दिल्ली सरकार बर स्वच्छ भारत वाला गाना ला चार भाखा हिंदी, गुजराती, मराठी, बंगाली म बनाए रिहिस हे। अउ संगवारी हो, ऋषिराज ला छत्तीसगढ़ बर कुछ करे के मन रिहिस हे, तेखरे सेती ए ह मोर संसार गाना ला बनाइस हे, जेला छत्तीसगढ़िया भाई मन ह अब्बड़ पसंद करिस हे। तहां ले ऋषि राज ह छत्तीसगढ़ी भाखा म अब्बड़ अकन गाना बना डलिस, जेमा नीक लागे, नैना के कजरा, रूप के जादू, एसो के सावन, संगी रे तोर बिना अउ अब्बड़ अकन गाना मन ह शामिल हवे। एखर सब्बो गाना ला जम्मो संगवारी मन ह अब्बड़ मया दुलार करथे। मोर संसार मा, दिल के सितार मा, साज छेड़ ऐसे गोरी। त संगवारी हो, आप मन ला ए सब्बो सिंगर में से कौन सा सिंगर ह पसंद हवे, कमेंट म बताओ। अउ कोनो ला भुला गे होहूं त ओला भी बताहू। अउ आप मन ला वीडियो कैसे लगिस हे, अगर अच्छा लगिस होही त लाइक कर दुहू, चैनल म नवा होहू त सब्सक्राइब कर दुहू। आप मन से फिर से मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।